जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। छत्तीसगढ़ के निजी स्कूलन मा ड्रेस कोड खत्म, हिजाब विवाद के बाद लिए गइस बड़ा फैसला। फरीदकोट मा कांग्रेस ऊपर जमकर बरसिस राजनाथ सिंह, बोलिन शराब माफिया के पक्ष लेवत हे पार्टी। राहुल गांधी ह कहिस, मैं सच बोलथंव, झूठा वादा सुनना हे तो पीएम मोदी अउ केजरीवाल ला सुन लेव। छत्तीसगढ़ म अप्रैल ले झटका दे सकत हे बिजली। विद्युत कंपनी ह 745 करोड़ घाटा रिकवरी के प्रस्ताव दीस, मंजूरी मिलिस त बढ़ सकत हे दाम। डायरेक्टर अनुभव सिन्हा छत्तीसगढ़ म शूट करही मूवी। राजनांदगांव, रायपुर, कांकेर अउ कोरबा म होही शूटिंग। रायपुर म शादी के दावत के बीच मर्डर, तीन भाई ह युवक ल मारिस चाकू। पीएम मोदी कल The Energy and Resources Institute के कार्यक्रम म दिही उद्घाटन भाषण। लखीमपुर म आशीष मिश्रा के रिहाई के आदेश, जेल पहुंचिस, जल्द आ सकत हे बाहर। आए वाला 10 से 12 साल म कांग्रेस के भविष्य अंधकार म नजर आथे, अश्विनी कुमार के बयान। जयपुर म रीट पेपर लीक मामला म बीजेपी कार्यकर्ता के प्रदर्शन, पुलिस ह करिस लाठीचार्ज। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।